श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ प्रेम स्वामी भक्तांनो आज आपण असा एक मंत्र श्रवण करणार आहोत की तो तुम्ही पाच मिनिटे वेळ द्या या क्षणाला तुमचं मन कितीही अस्थिर बेचन किंवा ओझ झालेलं असेल स्वामींच्या या मंत्रात एक अशी शक्ती आहे जी पुढील काही मिनिटात तुमच्या मनात खोल शांतता उतरवते जर तुम्ही खरंच मनशांती शोधत असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा कारण आजचा हा मंत्र तुमचं मन हलकं करून जाईल हे मी खात्रीने सांगते मन अस्वस्थ आहे ना पुढील काही मिनिटात तुमच्या मनावर स्वामींची शांतता उतरणार आहे ही अनुभूती चुकवू नका हा एकाग्र होऊन मंत्र ऐका हा मंत्र सुरू होताच मनातील गोंधळ शांत व्हायला लागतो पूर्ण परिणाम मिळवायचा असेल तर आधी सबस्क्राईब करा आणि संपूर्ण मंत्र मन लावून ऐका जेव्हा डोक्यात विचारांचा वाद उडत अनामिक भीती ताण आणि बेचणी सतत मनात फिरत असते तेव्हा हा मंत्र जपला की मन जणू कोणीतरी हलकेच धरून शांत करते अनेकदा आपण बाहेरून शांत दिसतो पण आतून तुटत असतो स्वामींचा हा मंत्र अतूट धैर्य विश्वास आणि आंतरिक स्थिरता देते मनाला सतत येणारे नकारात्मक त्रासदायक खिन्न करणारे विचार या मंत्राच्या लयीत हळूहळू दूर व्हायला लागतात जीवनात प्रत्येक जण काही ना काही लढत असतो मनातल्या चिंता भीती ताण आणि न बोललेली वेदना आपण कोणालाही सांगू शकत नाही पण एक सत्य मात्र कायम आहे स्वामींच्या नावात अशी एक शक्ती आहे जी माणसांच्या मनाला पुन्हा उभं करते हा मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थाय मनशांती प्रदाय नम अंतर्मनातील अस्थिरतेवर हलक्या हाताने मलम लावतो जिथे विचारांचं वादळ असतं तिथे हा मंत्र शांततेचा प्रकाश आणतो स्वामींचं नाव जपताना मनातील भार स्वतःहून हलका होतो विचार स्थिर होतात आणि जीवनात सगळं ठीक होणार आहे असा दिव्य विश्वास निर्माण होतो आज हा मंत्र पूर्ण एका मन शांत करा स्वामींची कृपा जाणवा कारण त्यांच्या नावातील ऊर्जा तुमच्या जीवनात खूप मोठा बदल घडवून आणू शकते चला तर मग या मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. ओम श्री स्वामी समर्थाय मन शांती प्रदाय नम ओम श्री स्वामी समर्थाय मन शांती प्रदाय नम ॐ श्री स्वामी समरथाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन नमः ॐ श्री स्वामी समरथाय मन नमः ॐ श्री स्वामी समरथाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मन शन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मन शन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदा समरथाय मन शन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनन्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मन शान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मन शान्तिप्रदाय नमः श्री समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समरथाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनशान्तिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय मनःशान्तिप्रदाय नमः